गंडाबाहाली ग्राम रे गर्जिला बुलडोजर सरकारी जमीरू जबरदखल उच्छेद आरंभ। नुआपड़ा जिला सीनापल्ली ब्लॉक गंडाबाहाली स्थानीय लोक माने अवैध भाव रास्ता कड़े सरकारी जमी को अधिकार कर रखिथिले। फल रास्ता संकुचित हो ड्रेनेज काम रे बाधा सृष्टि करुथिला, जाफल गाँ मझी रास्ता सबले आवर्जना पानी एवं कादुओ लिचिपिची रही बहुत दुर्गंध सृष्टि होई जनजीवन प्रभावित हेउथिला। दीर्घ दिनर अपेक्षा पर रास्तार चौड़ीकरण एवं ड्रेन निर्माण करने निमंते नुआपड़ा उपजिलापालक निर्देश क्रमे सीनापल्ली ब्लॉक अंतर्गत गंडाबाहाली मौजारे स्थानीय उपरा विद्यालय ठारू शिव मंदिर पर्यंत रास्ता दुई कड़े सरकारी जमी उपरे होइतिबा जबरदखल उच्छेद कार्यक्रम आरंभ हो जाइछि। सीनापल्ली तहसिल पक्षरु करा जाइतिबा तदंतरे 41 जन ग्रामवासी सरकारी जमी को अवैध भाव दखल करी घर निर्माण करथिबा प्रमाण मिलिथिला। एही संदर्भ रे ओडिशा प्रिवेंस ऑफ लैंड एनक्रोचमेंट एक्ट 1972 अनुसार दखलदार माननकु नोटिस जारी करा जाइथिला। निर्धारित 30 दिन समय सीमा अतिबाहित हेबा सत्वे जमी खाली करा जाई नथिबारु प्रशासन पक्षरु आज उच्छेद कार्यक्रम जारी रहिछि। एही उच्छेद कार्य समय आईन श्रृंखला स्थिति बिगिड़बार संभावना हेबारु प्रशासन पक्षरु व्यापक पुलिस व्यवस्था करा जिबाकु नुआपड़ा उपजिलापालक कार्यालय जिला पुलिस अधीक्षक को चिठी लिखा जाइथिला एवं एही उच्छेद कार्यक्रम समय पुलिस बल सहित महिला कनेस्टेबल मुतयन होइछंती। या सहित बोर्डेन अतिरिक्त तहसीलदार और कार्यनिर्वाही मजिस्ट्रेट को उच्छेद समय आईन श्रृंखला रक्षा पाई नियोजित करा जाइथिबा सूचना मिलिछि। या सह राजस्व निरीक्षक और अमीन माने मध्य उपस्थित रही उच्छेद कार्य को त्वरान्वित करथिले। ब्यूरो रिपोर्ट समर्थ समाचार।